जी, चाय पी ल्यो। मैं कोनी पींदा चा। क्यों, के बात हो रही है? कल रात भी आप न्यूए सो गए, कुछ कह्या भी कोनी आपने। कोई गलती होगी मेरे पे? तेरे तै कोई गलती कोनी हो रही, गलती हो रही मेरे तै। बस इतना समझ ले कि तू मेरे तै दूर रह्या कर, बाकी तू कड़ी आए फिर, मन्नै कोई दिक्कत कोनी। पर मन्नै न्यू तो बता दो, बात हो के गई? कोई बात कोनी होई, तेरे तै मन्नै कोई दिक्कत कोनी, ठीक है? बस तू मन्नै दुखी ना करया कर, अपणा काम तै मतलब राख। जा, बाबू नै दे दे चा। के बात, मनदीप नै चा कोनी? ना बाबू, कोनी पींदे वे। ठीक है बेटा, कर ले काम तो, जा। मनदीप है? हाँ बाबू। उरै आ तू। हाँ बाबू, के कहो था? के चाहवै तू? के मैं चाहता बाबू, मैं के चाहूँ था? मेरी चाही हुई कदे बणी है के? घणा नहीं बोलण लग गया, दिखै है। जब मारया ना मुंह के ऊपर, तो आधा खराब जागा। या बहू चा बणा के ल्याई थी, चा की घूंट कोनी भरी तेरे पे। मेरा मूड कोनी बाबू चा पीण का, मैं कोनी पींदा चा। तेरा मूड 2 मिनट में बण जाएगा, आड़ै मार खोसड़ी ल्यूंगा। न्यू ना सोचिए तू बराबर का हो रहा है, ठीक सै? घर नै बस्या रहण दे, उजाड़ै ना। घर में बाळक आया सै, राजी राजा बोल्या करैं, बतळाया करैं हैं। वा बात ए कोनी नै। बेरा हमनै तेरा, तू कड़ै चाल रह्या, कड़ै नहीं। खड़्या हो, अर जा चा की घूंट भर ले। अर जब मन्नै बकवास फेर सुणी ना, तो हड्डां तोड़ दूंगा। प्रीति। हेलो। हेलो, प्रीति। दीदी नमस्ते। नमस्ते, ठीक है? मैं ठीक हूँ, आप बताओ। मैं बिल्कुल ठीक हूँ। मैं न्यू कहूँ थी, मैं बस स्टैंड पे आ रही हूँ, जीजा नै भेज दे। बस स्टैंड पे आ रही है? हाँ, क्यों, आपके ब्याह में तो आ कोनी पाई, मैं न्यू सोची कि बेबे नाराज पाओगी। नाराज तो मैं हूँ। तो टेंशन ना ले, मैं अपणा आप मना लूंगी। ठीक है, भेजूं मैं तेरे जीजा नै। ठीक। ठीक। सो गए आप? ना, बोल। वो मेरे मामा की छोरी आ रही है बस स्टैंड पे, आप उसनै ले आओ नी जाके। मन्नै टाइम कोनी। वो वेट करण लाग रही है, उसने कही है जीजा नै भेज दियो। तो यार मन्नै कह्या तेरे मामा की छोरी तै आण खातर, हैं? मन्नै क्यों परेशान करो सारे के सारे? वो अपणे ब्याह में कोनी आई थी नी, ज्यां तै अब मिलण खातर आवै आप तै। कोई नी, मिलण तेरे तै आंदी होगी। तो ले आओ ना। बबीता, मेरे पे एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले, मैं कोनी जांदा, ना मन्नै टेम, ठीक है? सारे के सारे मन्नै ना दुखी करया करो, घर में और भी हैं। ठीक है, पर एक बात तो मान ल्यो, मन्नै कोनी बेरा मेरे पे के गलती हुई है अर आप मेरे तै क्यों कोनी ढंग तै बात करदे। उसके आगे हाथ जुड़वा ल्यो, उसके आगे इसा कुछ मत दिखाइयो कि अपणे बीच में कुछ कोनी, ना तो मेरी बड़ी बदनामी हो जाएगी मायके में। थोड़ा दिखावा ही कर लियो। तू भी ध्यान राख लिए, कोशिश करिए तू मेरे धोरै कम ही आवै, क्योंकि दिखावे मेरे पे ज्यादा दिन कोनी होवै। ये रंग सारे के सारे मेरे पाछै ना पड़ रहे। खल भी थोड़ी ए रह रही है, तो दूधिये तै कहनी पड़ेगी, अंदर एक कट्टा ठा लिया होगा। बाबू। हाँ बेटा। वो ना मेरे मामा की छोरी आ रही है बस स्टैंड पे, आप ले आओ नी उन्नै जाके। मामा की छोरी आ रही है? बेटा मनदीप के करै है, वो लिया होगा। बाबू वो सोण लाग रही हैं, जे कच्ची नींद में उठा दिया तो फिर सिर में दर्द हो जाएगा उनके, तो आप ले आओ नी। या बात तो ठीक सै भाई, मैं ले आऊंगा। फिर मन्नै को दावा, मन्नै देखेड़ी तो कोनी, मैं पछाणू तो कोनी, कुकर ले आऊंगा। बाबू इस फोन पे फोन करेगी वो, अर बस स्टैंड पे ही खड़ी है। अच्छा। हाँ। चलो ठीक है बेटा, मैं ले आऊंगा, कर ले काम तेरा। ठीक है बाबू। अब बेटा, प्रीति तेरा नाम है? हाँ जी, आप कौन? ओ, बबीता सुसरा हूँ मैं। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा, नमस्ते। तन्ने लेण खातर आऊँ, आ जा ना। बाइक, चलो। आजा, बाइक कोनी, पाए चल पड़े, लोए है, दूर कोनी। ठीक है मौसी। आजा। मौसा, और कितनी दूर रह गया थारा घर? कुछ दूर है। आ रही बेटा। और के तो, मोटरसाइकिल ले आते। ए बावली बेटी, हमें तेरे ओडर थे ना, जे बेरा ए कोन था हमने हारण का, अर तम इब तो पहले हारण लागे, अर मोटरसाइकिल के है, बैठे कर नहीं पहुंच गया, अर मन्ने के चलाणा हो बावली। क्यों? थमने चलाना ना आता? है, मैं ही चला ल्यूँ हूँ इब तो। तू चला ले है तो को मन्ने घुमा ले बाजार में, ठीक सै? ठीक सै मौसा। हाँ। कि मैंने को था, राम रूम बरसे है थारे? ना, म्हारे कोनी बरसा। थारे बरसे भी कोनी बेटा? मौसा न्यू क्यां तै बोले है? तो ठीक बोलूं। ले भाई, तेरी बेबे से मिल ले। बेबे नमस्ते। नमस्ते। ठीक है? मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, चल अंदर चल। भीतर जाओ, चाय पानी बना लूंगी मैं। ठीक है बाबू। आजा। आजा। बैठ। और बता, घर सारे ठीक है? सब मौज में। तू बता। मैं बढ़िया। दिखण कोनी लाग रही? लागदी तो कोना ठीक, मुंह उतर रहा तेरा। ना, ऐसी तो कोई बात कोनी, मैं तो बहुत खुश हूँ। तो किसी बात है, नू बता दे। किसी बात कोनी, तू बता पहले, शादी में क्यों कोनी आई? बेबे, के पूछेगी? छोड़ ने, ना पूछे इस बात में। पूछूंगी, जब तक ना बताओगी तब तक पूछूंगी। इससे अच्छा एक बार में बता दे। कोई ना, जब तू इतनी जिद करे है तो सुन, मैं जिससे प्यार करया करती ना, उसका किसी और लड़की के ब्याह हो गया। जब मेरा मन कोन करया कोई भी फंक्शन अटेंड करने का, फिर मैं चली गई थी उरे तै। तो तब तन्ने या बात मेरे ते क्यों कोनी बताई? उस टाइम के बताऊं थी, मैं ना चाहूं थी कि तेरी खुशियां पर नजर लगे किसी की। चल कोई बात नहीं, अब जो हो गया सो हो गया, पुरानी बातें भूल जा और अपनी लाइफ में आगे बढ़ जा। बेबे, क्यूकर भूल जाऊं, मैं उससे बहुत घणा प्यार करूं हूँ। अर इब तो बस मैं न्यू सोचूं हूँ कि वो एक बार मिल जा तो मैं पूछ लूं मेरे में के कमी थी कि उसने मेरे अलावा किसी और तै ब्याह करया। चल छोड़ इन बातां ने, मैं तेरे खातर चाय पानी बना के ल्याऊं हूँ। तू थक गई होगी, आराम कर ले थोड़ा सा। आराम ना करूं, नू बता जीजा कित है, जीजा तै मिलना है मन्ने। जीजा शायद छत पे गया होगा। कोई नहीं, तो मैं ऊपर ही जाऊं हूँ। ठीक है, मैं चाय बना के लाऊं। जीजा नमस्ते। नमस्ते। मेरा बाबू यार, मेरा कड़िया और ब्याह करे है। के बोलण लाग रहा है तू? नू बता मन्ने। बोलूं तो मैं सही हूँ। मनदीप, के कहण लाग रहा है? जो तन्ने सुण्या है वो ही कहण लाग रहा हूँ। एक बार कह दे कि झूठ बोलण लाग रहा हूँ मैं। काश मैं झूठ बोलता, पर यो झूठ कोनी। प्रीति, मैं बहुत मजबूरी में फंस रहा हूँ। अगर मैंने यो ब्याह ना करया। इसी के मजबूरी आ गई कि तू अपना प्यार ने भुलाण लाग रहा है? इसका मतलब तू मेरे गेल खेल रहा था? पागल है के? मैं अपना प्यार गेल खेलूंगा, अपनी जिंदगी गेल खेलूंगा मैं, हैं? तू कोई प्यार व्यार ना करता, सिर्फ झूठ को। पागल है के तू? मैं तन्ने बहुत ज्यादा प्यार करूं हूँ, पर एक और सच्चाई है, अगर मेरा बाबू का कुछ हो गया तो मैं कड़िया जोगा नहीं रहूंगा। तेरा बाबू का तो बेरा कोनी कुछ होगा कोनी, लेकिन मेरे जरूर हो जाएगा। प्रीति, प्रीति। तू आड़े क्यूकर? क्यूकर के? मेरी बेबे का घर है। तेरी बेबे का घर? हाँ, जिसते तन्ने ब्याह कर राख्या। नू बता, के कमी थी मेरे में जो मन्ने छोड़ के तन्ने उसते ब्याह करया? तन्ने बेरा है मन्ने तेरी खातर के के करया है, पर तू ना समझा उस चीज ने। क्यों? तन्ने तो बस खेलना था मेरी जिंदगी गेला, अर खेल गया। ना प्रीति, न्यू ना बोले। हाथ छोड़ मेरा, हाथ पकड़न का हक तन्ने खो दिया। मैंने ब्याह तै पहला तेरे तै बताया भी था कि मेरी बहुत बड़ी मजबूरी है और टेम आए मैं तन्ने बताऊं भी गा। इसी के मजबूरी होगी तेरी जो तन्ने मेरे ते छोड़ के उसते ब्याह करया? तन्ने बेरा है, तेरा ब्याह होने के बाद में मन्ने तो सोच ली थी कि कदे भी तेरी शकल ना देखूं, पर देख संजोग ने भी के मिलाया। जड़ै मैं आणा ना चाहूं थी, उड़ै आणा पड़या। क्यों? मेरी बेबे गेल ब्याह हो गया अर मन्नै मजबूरी में उरै आणा पड़या। प्रीति, तू मन्नै सिर्फ एक मौका दे दे, मैं तन्नै सारी बात बता दूंगा। क्योंकि देख, इब तो घरां हाँ, तू मन्नै थोड़ा सा टेम दे, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। तन्नै वो मौका खो दिया, अर तू भीख ना मांगै, अर मेरे आगे इब हाथ जोड़न का कोई फायदा कोनी। मैं तो न्यू सोचूं थी कि उरै दो चार दिन रुकूं, लेकिन ईब ना। ना प्रीति, अगर तू आई है तो तन्नै मेरी बात सुन के जाणी पड़ेगी। क्यों, उस टाइम तो तू भाज गई जल्दबाजी में, पर मैं एक बात कहूँ, मेरे तै गलती होई है, मानू हूँ, पर मैं बहुत बड़ा मजबूरी में फंसया आया था, अर या मजबूरी तन्नै सुन के ही जाणी पड़ेगी। तेरी तो मजबूरी होगी, मेरा क्या होगा इबे? मैं भी दूसरी ना प्रीति, रोवै ना, चुप हो जा। तू मेरे तै प्यार करे करदी नी? कदे तो तन्नै मेरे तै प्यार करे है ना? मन्नै तो करया है, लेकिन तन्नै ना करया। झूठा मक्कार है तू। न्यू ना बोल। जे तन्नै मेरी मजबूरी का बेरा पटेगा, तो तू भी कहोगी तू सही था। अर मेरी बात सुन, मेरा ब्याह जरूर होया है, पर मैं प्यार तेरे तै करूँ हूँ। मैंने बेरा नी कितनी बार तेरे धोरै फोन करया, पर तेरा फोन नी मिल्या। आज तू मिल गई, आज मैं तन्नै सारी सच्चाई बता दूंगा, पर थोड़ा सा टाइम दे मन्नै। ठीक है, दिया टाइम, पर उस बात का मैं कह नहीं सकती कि तेरी बात सुनूंगी। मनदीप है। बाबू, हाँ बाबू। अरे मैं न्यू कहूँ था, छोरी नै चाय पाणी पी लेण दे, पाछै बतला लियो। आ जाओ। चल, नीचे चल, अर किसे नै शक ना होण दिए, तेरा और मेरा कोई रिश्ता था। ठीक सै। बाजार जाओ हो आप? ना, खेत में जाऊं हूँ, के था? वो बाजार जाके मन्नै पनीर ल्या देंदे तो सब्जी बना लेंदी मैं। घरां कोनी किमे सब्जी? है, पर वा मेरी बेबे आ रही है तो सोचूं कि पनीर की सब्जी बना दूंगी उस खातर। भाई, मेरे पै कोनी जाया जांदा कड़िया। ठीक है, मन्नै तो खेत में जाके आणा है, अर मन्नै ना कह्या कर काम कुम नै तू। ल्या दो नहीं, 2 मिनट तो लागेगी। एक तो जिद ना करया कर, 2 मिनट कोनी लागदी, घणा ही टाइम लाग गया है। के बात सै? कुछ नहीं बाबू। कुछ क्यां तै कोनी? मन्नै सुणन लाग रहा है, बहू तन्नै काम की कह, तू नाटै है। तो बाबू, मैं खेत में जाण लाग रहा हूँ। तो खेत में जा के बिजली पड़ै 2 मिनट में, या बहू साग मंगाणा, ल्याई दे दे। तो ले आइए बाबू, तू भी तो है घरां ही, मैं तो खेत में जाके आऊँ एक बार। मेरे कहण लखा, सारी बात कोनी समझाई जाया करै। न्यू सोच के देख, तेरे घर में मेहमान आ रहे हैं, के सोचेगी वा? हैं? जमा अकल कोनी के? कितनी बार समझाऊं तन्नै? कोई बात नहीं बाबू, रहण दो, मैं आलू की बना लूंगी। जाके ना और सब्जी ल्या दे, जै बहू मंगावै, ठीक सै ना? मेरे तै बुरा कोनी होगा एक भी। नाक सड़ा के काम करना। आराम से बैठे रह। सब्जी तो बन गई, रोटी और बनानी। बना ली? ना, सब्जी बनाई है। अच्छा। तू अड़ै के करै है? मैं तेरे और तेरे जीजा की चाय रख के आई हूँ भीतर, पी ले। बस पी लूंगी, मेरा मन ना करता। क्यों, के बात होगी? किमे ना। कुछ कह दिया तेरे जीजा नै? ना तो, उनने तो मेरे ते कुछ ना कहा। पर मन्नै न्यू लागे है, अगर कुछ कह भी दिया हो तो बुरा ना मानियो उसकी बात का, वो ऐसा ही है। बावली हो रही है के? उनने तो कुछ कोन कहा, लेकिन मैं तेरे ते एक बात कहना चाहूँ। हाँ बोल। तू भागां आली है जो इस घर में बहू बन के आई, अर जीजा वर्गा आदमी मिल्या, नहीं किसने नसीब होवे है। हाँ, या बात तो तू ठीक कहण लाग रही है। चल तो चाय पी ले, ठंडी हो जाएगी ना तो। ठीक। बेबे। हाँ। इब थाम घूम के कित आओगे? अब तक तो कुछ प्लान कोनी करया है, तू बता दे कड़े जावां। इब्बे लग प्लान कोन करया है, या कौन सी बात हुई? तो तेरे जीजा ने कुछ बताया ही कोनी है, पहले वो बतावेंगे जब तो मैं तैयारी करूंगी। एक बात और बोलूं? मन्ने लागे है कि तेरे और जीजा के बीच में कुछ मिसअंडरस्टैंडिंग है। मतलब, के कहना चाहवे तू? मतलब, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, जिस तरीके से हस्बैंड वाइफ ने रहना चाहिए, उस तरीके से ना रहते आप। अरे इसी तो कोई बात कोनी, तन्ने बेरा ही है, अरेंज मैरिज है, तो इतना ज्यादा कुछ भी मैं कोनी जानती तेरे जीजा के बारे में, और वो भी कोनी जानता मेरे बारे में। तो न्यू सोचा थोड़ा टाइम दे द्यां एक दूसरे ने, और कोई बात कोनी। के बेरा, सीधा मुंह तो बात ए ना करता जीजा तेरे तै। अरे वो तो अपना अपना सुभाव हो ज्या है, फिर धीरे धीरे बेरा लाग जाएगा नी किस टाइप का है। सुभाव का तो कह कोनी सकते। ऐसी कोई बात कोनी, जड़े भी जावांगे तन्ने लेके जावांगे, तू टेंशन ना ले। हैं? मैं थारे दोनों के बीच में के करूंगी? ले चलांगे, बीच में के करेगी? तू भी घूम आइए म्हारे गेल। मैं तो अकेली घूम आऊंगी बाबा, आप ही जाइयो। कोई ना, तेरा ब्याह होने दे, फिर देखूंगी तन्ने। मैं ब्याह कराऊंगी ना। क्यों? क्योंकि जिसके गेल होना था उसके गेल तो होया कोनी। अब उसने ले खुश रह। हाँ, उसने पकड़ के बैठी रहिए, आगे ना बढ़िए जिंदगी में। ऊपर बढ़ जाऊं। उसका प्यार, आज भी मैं उतना ही प्यार करूंगी। पर वो तो भूल चुक्या है तन्ने, ये बात तो सोच ले। ठीक है बेबे, कर ले काम। कुछ गलत तो ना बोल दिया मैंने? प्रीति। प्रीति, सॉरी अगर तन्ने मेरी किसी बात का बुरा लग गया हो तो, पर तू टेंशन ना ले, मैं तेरे जीजा ने कह दूंगी, वो तन्ने घुमा के ले आओगा, जिससे तेरा मन हल्का हो जाएगा, ठीक है? ना बेबे, मन्ने किते ना जाणा, मैं ठीक हूँ। क्यों, जीजा गेल जाण में डर लागे तन्ने? कोनी खांदा वो तन्ने, टेंशन ना ले। डर कोनी लागदा, बस मेरा मन कोनी करदा। मन आपे ही कर जाएगा, आजा। सुनो के? हाँ। ने खेत में घुमा ल्याओ। खेत में घुमा ल्याऊं? हाँ। चल घुमा ल्याऊंगा फिर। और बोर होगी अगर पड़े पड़े। ठीक है, तो इतने रोटी पाणी बना, मैं इन्हें घुमा ल्याऊं फिर। ठीक। आ जा प्रीति। चुप ही रहोगी के? बोल रही किमे? के बोलूं? बोलण लायक तन्ने छोड़ राख्या? एक ही बात ने लेके बैठ गई यार तू। मेरी मजबूरी क्यों कोनी समझण लाग रही तू? इसी कोई मजबूरी ना होती। मजबूरी क्यों कोनी होंदी? मेरी रही यार मजबूरी, जो तन्ने कोनी दिखण लाग रही। तेरे धोरै किमे कोन्या, झूठ बोल सकै। अर तू मजबूरी की बात करै, बता तेरी के मजबूरी थी? बता। मूड तो होणा चाहिए नी सुणन आला, तेरा मूड ए कोनी, तू मेरे तै बात करणा ए कोनी चाहती। बोल, मैं सुणना चाहूँ। बता, इसी के मजबूरी रहगी जो तू मन्ने छोड़ के उसतै ब्याह करण लग गया? मजबूरी या थी कि मन्ने भी कोनी बेरा था कि मेरा बचपन तै रिश्ता तय हो रहा है। मेरा बाबू और तेरा फूफा दोनों दोस्त दोस्त होया करते और इन्ने बचपन में मेरा रिश्ता तय कर रख्या था। मन्ने मेरे बाबू तै बताने की कोशिश करी थी। तन्ने कोशिश करी ने, बताया तो कोनी। मन्ने बताया मेरे बाबू तै, सारी बात बताई, पर मेरे बाबू ने मेरी एक नहीं सुनी। अब जब जबरदस्ती ब्याह कर दिया, वो तो चाहे पत्थर गेल किसे ने भी ब्याह करवा दियो, मन्ने भी वो करया है, पर मैं आज तक उसके धोरै कोन लाग्या हूँ। मन्ने नू लागे है कि तू इब्बे झूठ बोलण लाग रहा है। मैं झूठ कोनी बोलण लाग रहा। क्योंकि तेरी जबान इब्बे भी कंपण लाग रही है। अर एक बात बताऊं, जो झूठ बोल्या करे ने, उसे की जबान लड़खड़ाया करे। तू मेरी बात मानदी क्यों कोनी? मैं आज भी तेरे तै प्यार करूं, मैं उसतै प्यार कोनी करदा। मेरा ब्याह जरूर हो गया, पर मैं प्यार तेरे तै करूं हूं, अर मैं उस खातर कुछ भी कर सकूं। पहला तो मैं झुक गया बाबू के आगे, पर मैं ईब ना झुकूं। मन्ने तू चाहिए हर हाल में। के करेगा, नू बता। करूंगा। प्रीति, अगर तू मेरा साथ देवे, मैं तेरे तै दोबारा ब्याह करने तैयार हूँ। दिमाग खराब हो रहा तेरा? क्यूकर करेगा ब्याह? मेरी भाण की जिंदगी उसकी भी खराब करना चाहे के? मेरी जिंदगी तो तन्ने खराब कर दी, अर इब उसकी। मन्ने किसे की जिंदगी खराब नहीं करी, बल्कि मेरी जिंदगी खराब होगी। तेरी जिंदगी के खराब हो थी? जिंदगी तो तन्ने म्हारी खराब कर दी दोनों बाहणां की। क्यों? तू उसके गेल तो न्यू राजी नहीं रह सकता क्योंकि तू मेरे तै प्यार करे, और मेरे गेल तेरा ब्याह न्यू नहीं हो सकता कि मेरी बाहण ब्याह राखी है तेरे। मैं इब कड़े डूब के मरूं, मन्ने रास्ता बता दे। मैं तेरे तै प्यार करूं, सिर्फ तेरे तै। बहुत होली, मन्ने बख्श दे। ना प्रीति, अगर तू मन्ने ना मिली तो मैं मर जूंगा। सोच लिए, इब तक भी मैं मरने लाग रहा हूँ, पर इब मैं जी ना पाऊँ तेरे बिना। बावला हो रहा के मनदीप, तू पागल ना होवे। पागल मैं ईब हो गया था, पर ईब मन्ने तू चाहिए हर हाल में। अगर तू ना मिली तो मैं पागल सच में हो जाऊंगा। प्लीज मेरा साथ दे, मैं मजबूरी में फंस रहा हूँ, मन्ने तू चाहिए। ईब तेरे तै बड़ी मजबूरी मेरे आगे खड़ी है। भूल जा सब कुछ। मैं ना भूल सकूं, तन्ने बेरा है, बचपन में हम साथ में खेल्या करते। तो वादे करया करते कि उसके दुख सुख में मैं साथ खड़ी रहूंगी अर मेरे दुख सुख में वा, तो मैं उसके गेली गद्दारी क्यूकर कर सकूं हूँ? कोनी कर सकदी नी उसके गेल गद्दारी? ना कर सकूं मैं। ठीक है, तू जावे नी, तू जा, पर मेरी मौत का तांडव देख के जा। के बोलण लाग रे तू? मैं भी मरूंगा, मैं जी कोनी सकूं तेरे बिना। अरे इसा जीणा के काम का जिसमें तू ना हो? तू पागल होण लाग रहा है, मान जा मेरी बात ने। तेरी शादी होगी और खुशी खुशी अपना घर बसा। प्रीति, प्लीज, मन्ने तू चाहिए, प्लीज। भूख लाग रही है। मन्ने बेरा है तेरा न्यार फूस का टेम हो रहा है, ओ बहू आओगी अर वा गेरेगी। बाबू। हाँ बेटा। बाबू, ये तो मैं कर दूंगी, आप चलो रोटी खा ल्यो। ए मेरी लाडो, इब भूख तो कोनी ना। अर मैं न्यू कहूं था, मनदीप ने रोटी खा ली के? ना बाबू, वो तो खेत में जा रहे हैं घूमण खातर। घूमण खातर? हाँ बाबू, वो प्रीति घर बैठे बैठे बोर होवे थी, फिर न्यू बोली मन्ने खेत में घूम के आणा है। अच्छा, चलो ले, कोई बात कोनी, खेत देख आओगी बालक सै। अब बेटा मैं न्यू कहूं था, या तेरे मामा की छोरी आ रही है, या कै दिन डटेगी उरे? किमे जाण जूण का नाम ले है कि नहीं? इब तो बाबू कुछ बताई कोनी है, के बेरा एक दो दिन डटदी होगी। बेटा देख, मेरी बात का बुरा ना मानिए, ऊं तो घर सै उसका, डटो कई दिन, फेर न्यू है स्याणा बालक सै, थोड़ा ध्यान रखणा चाहिए, और तू खुद समझदार सै। कोई बात नहीं बाबू, मैं समझूं आपकी बात ने, मैं ध्यान रखूंगी, आप चिंता ना करो। हाँ, ठीक सै बेटा। ठीक है। चलो, अब खा लो रोटी। रोटी खुआवेगी भाई तू? तो बाबू, दोपहरी हो रही है, रोटी तो खाओगे। चाल ले बेटा, ना है मानना तो। थक गया यार आज तो। मैं भी थक गई, आप तै ज्यादा। इन्ने छोड़ दे इब, मेरे कानी भी देख ले, मैं जद का तेरे पीछे पीछे फिरण लाग रहा। हाँ जी, बोलो। बोलना के है कि हाँ जी बोलो यार, बोलना ही होगा कि सारा चीज है। तू भी तो समझ सके है। समझ गई, मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। क्यूकर बात करोगे बाबू तै? देखूंगा, बाबू तै तो बात करते होणे एक बार लागे डर, पर तू मन्ने थोड़ा सा टाइम दे, मैं सब कुछ सुधार दूंगा, चिंता ना कर। कितना? आ गए आप? हाँ। आ गई। घूम आई? हाँ, हाँ। देखे ये सारे खेत खलियान? जमा दाऊं तरियां। इब तो राजी होगी होगी। हाँ बेबे। चलो, अच्छी बात है। अच्छा, बाबू आवे है, रोटी घालूंगी बाबू की, और थारी भी घाल दूंगी, गेले खा लियो। ठीक है, घाल दे फिर। ठीक है। बेबे। हाँ? मैं न्यू कहूँ थी। हाँ? कि मेरे पेपर हो लिए और मैं न्यू सोचूं कि 10-15 दिन रुक जाऊं। तो रुक जा, इसमें क्या दिक्कत है? 10-15 दिन क्यों भी ना रुक, तेरा घर है। के बात बेबे, बोली कोनी? अगर तेरा एतराज है ना तो चली जाऊंगी मैं। ना बेबे, इसी कोई बात कोनी, तेरा ही घर है, जितने दिन मर्जी उतने दिन रुक। ठीक है, मैं रोटी घालूं, हैं? ठीक। प्रीति। मन्ने लागे है कि मैं उरे रहूंगी तो तू खुश कोना। मैंने कहा ना, इसी कोई बात कोनी, मैं खुश तो बहुत हूँ, पर न्यू है, मैं तन्ने न्यू कहना चाहूँ कि थोड़ा संभल के रहिए। मतलब? मतलब तन्ने बेरा ही है, खिलाए का नाम कोनी होवे, रुआए का नाम हो जे है। अब कल को कोई ऊंच नीच होगी तो फिर मैं के जवाब दूंगी सबने? तन्ने इस बात का ध्यान रखना पड़ेगा। तू प्रॉमिस कर कि कोई शिकायत का मौका कोनी देगी। बेबे, प्रॉमिस तो कोन्या करूँ। क्यों? क्योंकि प्रॉमिस अक्सर टूट जाया करे, लेकिन कोशिश जरूर करूंगी। ठीक है, इतना ही बहुत है, तू कोशिश करेगी तो। ठीक। तो हमेशा मेरे तै न्यू प्यार करेगा? इससे भी ज्यादा। सच्ची? हाँ। कदे देख लिए, कदे भूल जा मेरे तै। पागल है के? मैं अपनी सांस लेना भूल सकूं, पर पागल हो रहा है। तन्ने नहीं भूल सकता। सांस लेना भूल सकूं, सांस ना लेओगा तो इकट्ठे क्यूकर रवांगे? तू रही मेरी जिंदगी, तू जब तक है, जब तक मेरे भीतर सांस है। रहन दे, मस्का ना लगावे। सच्ची में। सच्ची? बहुत प्यार करूँ तेरे तै मैं। अरे के हो रहा है तेरे? बाबू बैठे बाहर, दिखदा कोनी के? तू बाबू तै बात करेगा कोनी, न्यू बता दे मन्नै। करूंगा, मन्नै थोड़ा टाइम तो दे दे। कितना टाइम देऊं, न्यू तो बता। आराम तै बोल ले यार। बोल रही हूँ मैं, छिक ली तेरे तै। तो छिक तो रही है, थोड़ा टाइम तो दे दे मन्नै, मैं कहण लाग रहा हूँ, बात कर लूंगा बाबू तै। तू ना करे बात, तन्नै बेरा है, बेबे आगे के रोज रोज बहाने बनाने पड़े हैं मन्नै। के करूं यार, कर लूंगा बात, दो चार दिन का टाइम दे दे मन्नै, तू कुकर न कुकरे बस। इब टाइम कोन्या मेरे धोरै, के तू न्यू कह दे कि चली जा तेरे घर नै। पागल हो रही है तू, मेरे तै प्यार कोनी करती? तू करे है। के हो रहा है? कुछ नहीं। कोई तो बात है। किवें कोनी यार, तू बुलाई है किसे नै? आपतै तो पूछना ही बेकार है। तू बता, के चालण लाग रहा है? प्रीति, तेरे तै पूछूं हूँ, बात बता दे मन्नै। जो तन्नै देख्या वो ही चाल रहा है। मतलब तू अड़ै मेरा घर बर्बाद करण आई है? घर मन्नै बर्बाद कोनी करया, घर बर्बाद करया है तन्नै। क्यों? मैं इसतै प्यार करया करती अर यो आज भी मेरे तै ही प्यार करै है। के बोलण लाग रही है तू? तन्नै बेरा है? या सही बोलण लाग रही है। मैं सच कहूँ हूँ। सही कह है या, मैं इसतै प्यार करे करता, अर जद मैं तेरे धोरै कोन लागण लाग रहा, जद मैं तेरे तै बात कोन करता, मैं इसतै प्यार करे करता, मेरा ब्याह तेरे गेल्या जबरदस्ती करया है। तो ब्याह करया ही क्यों आपने? मैं कोनी चाहूं था ब्याह करना, पर मजबूरी, मेरा बाप मान्या जद नी, तेरा बाप मान्या जद नी, उनकी तो आपस की यारी बस उन्नै वाही दिखै, मेरी जिंदगी किसे नै कोन दिखी। जिंदगी तो मेरी बर्बाद होई है, और आपने ये बात मेरे तै क्यों कोनी बताई? उसी टाइम बता देंदे, मैं खुद नाट जांदी इस रिश्ते खातर। मैं कोन नाट सकूं था, ना तो मेरे बाबू नै मेरे तै कह रख्या था मैं मर जूंगा, और बात सीधी है, मैं इसके बिना कोन रह सकता। अगर आज मैं इसका ना होया तो मैं मर जूंगा। अब तू जाणै है और बाबू जाणै, बाबू नै पूछ जाके, मन्नै कोई दिक्कत कोनी, मन्नै इस गेल्या ब्याह करना है। तू मेरी बहन होके, मन्नै तो विश्वास कोनी हो रहा। क्यों? मेरा कोई कसूर कोन्या इसमें। ठीक है, मैं बाबू नै ही पूछूंगी। पूछ ले फिर। सही है, यो तो बात करता कोनी, इस मारी तू तो कर लेगी। करूंगी, जरूर करूंगी। अरे इब्बे करूंगी मैं। जा फिर। बाबू। हाँ भाई, के बात सै? बबीता, के बात है? मनदीप नै किमें कहा करती है? ए, रोवे क्यों है मनदीप? बाबू, मन्नै म्हारे घरां जाणा है। थारे घरां जाणा है? अब मैं अड़ै कोनी रह सकूं। हाँ बाबू। या बहू के कह रही है? के कह बाबू? या रोण लाग री, दिखदी कोनी। के बात है बेटा, बता मन्नै। आदत है बाबू, रोणा। तो चुप कर दे। बाबू, ये दोनों एक दूसरे के लिए रहणा चाहवैं हैं, मेरी अड़ै कोई जरूरत कोनी, मन्नै मेरे घरां जाणा है। ये दोनों? बाबू, तेरे तै ब्याह तै पहलां मन्नै बताया था, वा याए छोरी है जिस तै मैं प्यार करे करता, अर मन्नै इसे गेल्या रहणा है, मैं इसके बिना कोन रह सकता। या ना मिली तो मैं मर जूंगा बाबू, बात है सीधी। बाबू, आपनै पहले तो बेरा था, फिर भी आपने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। बेटा, मन्नै जिंदगी बर्बाद कोनी करी। अर एक बात, अब बालकपण में गलती हो जाया करै, मन्नै इस बात का थोड़ा बेरा था। अच्छा, तो तू है जो किसे की जिंदगी बर्बाद करण लाग रही है। तन्नै एक बार भी सोच्या? अर तू तो न्यू कहती मैं इसकी बाहण हूँ। बाहण तो बाहण खातर त्याग करया करै, तू इसका घर उजाड़ण खातर आगी। तो बाबू, हम मर जावां। तो चुप, मैं इसतै सवाल जवाब करना चाहूँ हूँ। जिस दिन मैं तन्नै लेके आया था, मन्नै के कही थी? अक मौसा जी, मैं पढ़ी लिखी हूँ, समझदार हूँ मैं, तू जानबूझ के उरै आई। मन्नै ना बेरा था कि वो आपका छोरा है। तन्नै सारा बेरा था, अर तू इस घर में नाश करण के इरादे तै आई थी, अर वो तन्नै कर दिया। बाबू, अब किसे तै कुछ भी कहण का कोई फायदा कोनी, बहुत देर हो चुकी है। अब इनका जो मन करै वो करण द्यो, मन्नै बस मेरे घरां जाण द्यो। बेटा, तू थारे घरां जाओगी, इसमें तेरी क्या गलती है? अर मनदीप, प्रीति, इस बहू की कोई गलती कोनी, या गलती मेरी है अर के मेरे उस दोस्त की है, जो म्हारा आपस में बचपन में एक वादा करया था, अक म्हारे बालकां का ब्याह करांगे। मेरे कहण तै इस घर में आई है, इसका कोई कसूर नहीं है। मनदीप। तो मैं के करूं बाबू? मैं तो फंस गया। मैं इस बिना रह नहीं सकता, अर इसने मैं जाणदा ए कोनी। पर बाबू, ज्यूकर कह्या, जो पल्ले लाई, मैं ले आया, पर मैं कोन राख सकूं बाबू। तन्ने इस घर में राखणी है राख, पर मैं कोन राख। सब कुछ जानते हुए मैं कोन रह सकूं बाबू इस घर में। बेबे, जे अगर तू चाहवे ने, तो इस घर में रह सके है। इस घर में क्यूकर रह सके है? बापू, हम दोनों इसे घर में रवांगे, एक साथ में। बस इसकी इच्छा होनी चाहिए। मतलब, दोनों कट्ठी रहोगी? हाँ बापू। बेटा, मेरी कोई जबरदस्ती नहीं है, यो तो आपस का फैसला होगा। देख लो, सोच समझ के फैसला लेना है। हाँ, मैंने एक बात सुनी है कि एक म्यान में दो तलवार नहीं रह सका करें। हाँ, एक घर में दो बीरबानी रह जाया करें, जब वो समझदार हो तो। अर बेटा, सुन मेरी बात, अगर तू उरे जाओगी ना, तो उस दोस्त ने मैं जवाब नहीं दे सकूंगा। बस। ठीक है बाबू, रह लूंगी इस घर में आपकी खातिर, मजबूरी ही है। बेटा, एक बात और कहूंगा कि आज यो फैसला तो हमने मजबूरी में लिया है, इस मजबूरी ने है ना, आगे दोहराइयो ना। मनदीप। हाँ बाबू। तेरी जिम्मेवारी बढ़ गई है। पहले एक की जिम्मेवारी थी, इब दोयां की है। ठीक है बाबू, मन्ने मंजूर। ठीक है। अर बेटा, एक बात और सुन, आज तै आगे ना सूट सलवार में देखूंगा तन्ने मैं, ठीक है? ठीक है। जा।